राम राम जी। भाई साहब, संस्कार इतने गिर गए हैं लोगों के। पहले तो एक बेचारी पहलवान को बदनाम कर रहे हैं, ऊपर से गालियां लिख रहे हैं, ये उल्टी सीधी चीजें लिख रहे हैं। वो लड़की है भी नहीं, फेक वीडियो है, वो अरेस्ट भी हो गए हैं सारे के सारे। और जो स्टेटस पे और उन पे डाल रहे हैं, वो भी अरेस्ट हो जाएंगे, जल्दी हो जाएंगे। उनके सबके खिलाफ कार्रवाई चल रही है। जरूरत पड़ेगी तो जगह जगह मुकदमे दर्ज करवाएंगे, फरीदाबाद में करवा देंगे, रोहतक और वहाँ तो करवा दिए हैं, और जरूरत पड़ेगी तो और करवा देंगे। जितना कूदोगे उतना ही नीचे बैठा देंगे। हमें पता है तुम्हारी जमानत करवाने वाला कोई नहीं है। आ गई समझ में? अरे गंदे आदमी हो, यूं बताओ, बहन बेटी तो सबकी बराबर होती होगी, ए भाई? अब क्या रहेगी तुम्हारी? वो लड़की तो हिमाचल की राजपूतों की लड़की निकल गई। ये जितनी पोस्ट डाल रहे हो तुम, क्षत्रिय फलाना, क्षत्रिय ढिकाना, तो क्षत्रियों का ये काम रहे हैं क्या? क्षत्रिय तो दूसरे की इज्जत के लिए, दूसरे की बहन बेटी की इज्जत के लिए जान भी दे दें। तम कहाँ के क्षत्रिय हो? कौन से क्षत्रिय हो तम भाई? हाँ भाई, कौन से क्षत्रिय हो तम? तम यूं बता दो भाई, हम इस बात के क्षत्रिय हैं। तम क्षत्रिय ना हो, तम क्षत्रियों का मूत भी ना हो तम क्षत्रियों का। क्षत्रिय पता क्या होता है? क्षत्रिय बहुत बड़ा शब्द है, लिखने ते क्षत्रिय ना बन जाओ, पैंट नहीं टिकती थारी कमर में। क्षत्रियो, सिर्फ भौंकना आवे तुम्हें। अरे गंदे आदमी हो, एक लड़की को बदनाम कर रहे हो तुम, एक लड़की को। अब तो वो लड़की जाट होगी, अब तो वो लड़की जाट होगी कि भाई हिंदू थोड़ी है वो, वो तो जाट है। कई कुत्ते लिख रहे हैं इस बात को कि हिंदू नहीं है, जाट है। और वही कुत्ते जब पिटे थे ना, जब उन्हें ये जाट सारे हिंदू दिख रहे थे, जब तो ये सारे जाट हिंदू थे। अब वो छोरी बदनाम करनी है, अब उल्लू के पट्ठो ये फिर जाट कर दी। इतनी घटिया मानसिकता के लोग हो तुम, हैं भाई? मैं तो भगवान ते यही दुआ करूंगा, नंबर तुम्हारी बहन का भी आवे। हम तो खैर किसी की बहन बेटी को बदनाम नहीं करते, लेकिन कोई ना कोई तुम्हारे जैसा ही करेगा बदनाम। हमारे लिए तो सबकी बहन बेटी, चाहे वो वाल्मीकि की है, चाहे वो पंडित की है, चाहे वो जाट की है, चाहे वो क्षत्रिय की है, चाहे वो गुर्जर की है, किसी की भी हो, हमारे लिए तो सब सम्माननीय है, हम तो सबका मान सम्मान करें। लेकिन जो गड्ढा खोदा है ना, वो खुद गड्ढे में जरूर गिरता है, और फिर उसके पास पछताने के अलावा कुछ नहीं रहता, और तुम्हारे पास है भी कुछ नहीं। अभी 2 महीने भी नहीं हुए, अभी तो 1 महीने पहले तो ये सारे जाट हिंदू थे, हैं भाई? जब तो ये सारे जाट हिंदू थे, हरियाणा के जाट कहाँ चले गए, और इनके ट्रैक्टर कहाँ चले गए, इनके फलाने कहाँ चले गए, इनके ढिकाने कहाँ चले गए। अब एक नकली वीडियो दिखा के एक लड़की को, अर्जुन अवार्डी पहलवान, अर्जुन अवार्ड का नाम सुना कभी? पता भी अर्जुन अवार्ड क्या रहा है? हैं भाई, लंगोटी बांधी है कभी? क्या हो लंगोटी, पता है? ओढ़ने की चीज है, बांधने की है, खाने की है, पीने की है, क्या है लंगोटी, पता है तुम्हें? बस अब एक वीडियो आएगी, अब यो सारा समाज जाट बन गया। एक पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ है कोई बुड्ढा आदमी, बेशरम, शर्म नहीं आती उसको। अरे तेरी तो पोती की उम्र की होगी जिसे बदनाम कर रहा है तू, घटिया आदमी है भाई, तेरी तो पोती की उम्र की होगी। अरे ऐसी क्या मानसिकता डूब गई तेरी, शर्म नहीं आई? तेरी बेटी और तेरी पोती नहीं है ऐसी, इसी उम्र की, शर्म नहीं आती? फलाना श्रेष्ठ, काय के श्रेष्ठ हो तुम? तुम ना कुत्ता गू भी। इतने घटिया आदमी, इतनी घटिया सोच। एक हमारे गांव का भी था, ये हो गया, वो हो गया, फलाना हो गया, ढिकाना हो गया। अरे मेरे भाई, हिंदू हिंदू की बेटी को बदनाम कर रहे हो। अब तो जाट होगी वो, ए भाई, अब जाट होगी। तो मैंने एक बात देखी, एक भी मुसलमान ने, किसी ने, एक भी मुसलमान ने उस लड़की को बदनाम करने के लिए किसी ने पोस्ट डाली हो? किसी भी एक मुसलमान ने तो पोस्ट दिखा दो। घटिया लोगो, तुम वो बीज हो, तुम वो बीज हो जिन्होंने भगत सिंह जैसों को मरवा दिया। आ गई समझ में? भगत सिंह के खिलाफ केस लड़ने वाले भी तम ही थे। तम एक बात तो बता दो, ये जलीलो। अब यो हिंदू की बेटी ना थी, अपनी बेटी बदनाम कर रहे हो। और अब क्या रही? अब तो वो निकली तो वो राजपूतों की बेटी, और वो लड़का जो वीडियो में है वो जाट है। अब क्या रही? अब यूं कह रहे हैं ये तो झूठी है, तुम्हारी सच्ची और हमारी झूठी है। हमारा कुत्ता कुत्ता, त्यारा कुत्ता टॉमी। मुकदमा दर्ज हो गए हैं और अब भी वक्त है, माफी मांग लो और डिलीट कर दो पोस्टर ना दे। 70% तो डिलीट कर गए, कुछ के दिमाग में वहम है, उनको इलाज भी करेंगे। हमारी बहन बेटी को कोई उड़ावेगा तो भाई हमारे कोई हाथ खाली थोड़ी है, सारी ढाल ते निबटना आवे हम पर, सब तरीका ते निबटना आवे हम ते, लठ ते, कानून ते, पढ़ाई ते, धरने ते, प्रदर्शन ते, सब चीज ते निबटना आवे, सारी चीज करनी आवे हम पे, और कर देंगे और कर रहे हैं। पांच चार तो जा लिए भीतर और बाकी भगे फिर रहे हैं। सबके खिलाफ होगा, सबके खिलाफ। शर्म पता नहीं क्या भाई, हद होगी। अपनी बेटी उड़ा रहे हो, अपने ही समाज की बेटी उड़ा रहे हो। अरे तुम हिंदू हो, सनातन धर्म है तुम्हारा। सनातन धर्म क्या कहे? किसी की बहन बेटी की इज्जत उछाल दो। कौन से सनातन धर्म की पालना कर रहे हो तुम भाई? कौन से सनातन धर्म की पालना कर रहे हो? है कहीं तेरा कोई शर्म है? सोचने की शक्ति है ना, उसको बढ़ा लो। और अपने घर में अपनी बहन बेटियों की तरफ देख के तब इस तरीके की पोस्ट डाला करो। आ गई समझ में, घटिया लोगो? बाकी भाई, सब ते हाथ जोड़ के गुजारिश है और सबको एक बात बता रहे हैं। और भाई, हमारी बेटी, बेबे, कुछ भी लगा लो अंशु मलिक ने, बेटा तेरी गैल है, हर तरीके से गैल है, तुझे कोई सफाई देने की जरूरत नहीं है। हमें पता है तेरे संस्कार कैसे हैं, कैसे नहीं हैं, ठीक है। तेरे संस्कार कॉमनवेल्थ मेडलों में, नेशनल मेडलों में दिखते हैं हमें, तो तुझे कोई ज़रूरत नहीं है अपनी सफाई देने की। इन कुत्ते पिल्लुओं की तरफ ध्यान देने की जरूरत नहीं, इनते तो हम आप निबट लेंगे। तेरे भाई, चाचा, ताऊ बतेरे इनते निबटने के लिए। आ गई समझ में? सारी ढाल ते मजबूत है, कोई समस्या नहीं है, तो तन्ने सफाई देने की जरूरत नहीं है। ये कुत्ते भौंकते रहेंगे, इनने भौंकण दे। और उन कुत्तों का इलाज करेंगे भाई, पक्का इलाज करेंगे, याद कर लियो, पक्का इलाज होगा। कुछ का हो गया और कुछ का रह गया, कुछ का होवेगा, छोड़ते किसी ने भी नहीं। ये बात ध्यान कर लियो। मुकदमे सबके खिलाफ दर्ज करवाएंगे। तो कानून ते लड़निया आदमी, और कोई भाई किसी का वैसे जी करता हो तो वैसे भी आ जाएगा, हमने कोई समस्या नहीं इस बात पे। बहन बेटी के आगे तो भाई फिर चाहे कोई आ जाओ, फिर तो भाई फेर ही है। हम तो अपनी इज्जत ते बड़ा कुछ नहीं मानते किसी चीज में, ठीक है ना। खैर, सोचने और समझने की बात है, शर्म करने की बात है कि हिंदू होके, हिंदू राष्ट्र में, हिंदू धर्म के अनुपालक क्षत्रिय, वे क्षत्रिय जो दूसरों की इज्जत के लिए अपनी जान दे देते थे, वे क्षत्रियों के मूत वंशज जो अपने आप ने बतावें कि हम क्षत्रियों के वंशज हैं, वे क्षत्रियों के वंशज उन क्षत्रियों की ही इज्जत बेइज्जती कर रहे हैं, उनकी इज्जत के घाह हो लिए। अरे वे छत्री जो दूसरों की लड़कियों, बहन बेटियों की इज्जत के लिए लड़ जाया करते, मर जाया करते, उन्हीं के पोते, पड़पोते, सगड़ पोते, वे अब उन्हीं के नाम ते फेसबुक आईडी और पोस्ट बनाकर उन्हीं के नाम को बदनाम करके यूं लिख रहे हैं, ये दूसरे की बहन बेटी को बदनाम कर रहे हैं। हैं? कैसे छत्री हो तुम? तुम ना हो बैंगन भी। ठीक है, राम राम जी।